नालो ऋषि केवलानी आहे। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियारे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो। हुते ॾिठईं वाघू हिकिड़ो, अरे वाघू। हुते ॾिठईं वाघू हिकिड़ो, संदसि पुठाती आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो, जो ते वाघूअ खे स्नेहियो। सैकीअ में हुते आयो नींगर, शींहं ॾिठईं साम्हूं केरु। सैकीअ में हुते आयो नींगर, शींहं ॾिठईं साम्हूं केरु। शींहं मथसि आयो टप ॾेई, पर छोकिरो चालाकी कई। हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कयाईं ओट छतीअ जी। शींहं छटीअ जे मथां दॿी वियो, वरी वाघूअ जे वात में छो पियो। शींहं फाटियो ऐं वाघू जख़्मी ॿधण लॻो, पर छोकिरो जल्दी छॾे छटीअ तो